सुआब गांव रा। मैं आवड़ माता री, ओ हिंगलाज माता री सेवा करी और अरदास करी। जद आवड़ माता करणी माता रो रूप धारण कर बठे अवतार लियो। और करणी माता रो बचपन में नाम सगळा ने ध्यान है के बचपन में करणी माता रो नाम रिदु बाईसा हो। और कई कवि कल्पना करे कि करणी माता जिण टेम में अवतार लेवे, जन्म लेवे, जकी टेम में हाथ नहीं हुवे, हाथ नाम कर रो है। और जकी टेम में हाथ नहीं हुवे जण माता मातेश्वरी रो नाम पड़ जावे करणी। तो धीरे धीरे समय जावतो की जेज नहीं करे और करणी माता री एक छोटी सी लीला कल्पना बनाई है कवि। तो करणी माता रो अवतार किसी समत में हुवे कि समत 1444, 1444, सातम शुक्रवार, किनिया रे घरे कर्नल जन्म लियो और आन लियो अवतार। तो बियां चारणां में शक्तियां बहुत हुई है। जैसलमेर साइड में चिड़ावास गांव है, बठे राजल बाईसा हुआ, जका काछेला जात चारण में हुआ। और रतनगढ़ साइड में छोटड़ियो गांव है, बठे शंभू बाईसा शक्ति अवतार लियो। और खुर्दगढ़ में इंद्र कंवर बाईसा। तो बियां शक्ति रा अनेक रूप है। तो एक समय री बात, करणी माता गायां चरावता मन में विचार करियो कि आपां रे देशनोक में ओरण में बहुत ही लीलो घास है। और ओरण आवे जकी टेम में बीच में गांव किसो आ जावे कि जांगलू गांव। ई जांगलू ने पुराणी टेम में कोयला पाटन कहता। तो जांगलू रा राजा कानल जी राजा है। तो राजा जोगी अग्नि जल जांरी उल्टी रीत, डरता रो परशुराम रा ए थोड़ी पाळे प्रीत। करणी माता गायां लेर जांगलू री ओरण में पहुंचे। जकी टेम में मन में विचार करियो, अब दिन बद गयो, रात भर अठे विश्राम करांला, सुबह 4 बजे अठे देशनोक रवाना हो। तो राजा रे आगे हलीम मुस्ती नौकर चाकर बहुत रिया करता। बे मन में विचार कर दौड़ जा राजा ने खबर देवे कि एक लुगाई आई है डोकरी, अर गायां रो बड़ो ही डार लेर आई है। राजा बड़ो अहंकारी घमंडी दुष्टी राजा हो, क्योंकि देवी देवता ने पिछाणता बहुत आदमी ने टाइम लागे, शक्ति ने पिछाणता ही बहुत टाइम लागे। अज्ञान आदमी ने, अगर सुज्ञान होवे तो तुरंत पिछाण लेवे। कानल जी राजा मन में विचार कर केवे कि बी डोकरी ने हाथों हाथ म्हारा समाचार कह दो कि हाथों हाथ बा गायां है जकी म्हारी कांकड़ ऊं निकाल दे। अठे म्हारा घोड़ा हाथी ए चरी। हलीम मुस्ती नौकर जार करणी माता ने केवे कि म्हारे राजा रो हुक्म है, ए थारी गायां है जकी हाथों हाथ ही निकाल दे। करणी माता मन में विचार करी, कियो देख भाई, रात भर विश्राम करणो है, सुबह हूँ तो मते ही जाती रहूं। के नहीं, नहीं, म्हारो राजा बड़ो खतरनाक राजा है। करणी माता के थारे राजा हूँ मने काई मतलब है, अगर थारो राजा इतो ही हठ पकड़े तो म्हारे कने आ सेवा पूजा री इती की पेटी सिंदूक है, आ सिंदूक ऊंचा दो, मैं हाथों हाथ ही रवाने हो जाऊं। हलीम मुस्ती नौकर चाकर जार राजा ने खबर देवे। राजा मन में विचार करे, इतनी सीक तो बात है, बा हिंदूक ऊंचा दो। अब एक आदमी लागे, दो आदमी लागे, तीन आदमी लागे। सिंदूक बा तो शक्ति री माया है, टस री मस ही नहीं हुई। राजा स्वयं खुद आ जावे। अब राजा कहे कि भाई थारी आ हिंदूक सावळ सावळ उठा ले, नी मैं हाथी घोड़ा जोतार म्हारी कांकड़ ऊं बारे निकाल दूंला जांगलू री। अर तू गायां लेर जाती रहे। करणी माता कहे, इती की शरत है, आ सिंदूक ऊंचा दो और मैं तो हाथों हाथ ही रवाने हो जाऊं, नी जणे सुबह 4 बजे जाऊं। सिंदूक टस री मस नहीं हुए, जिण टेमे पाखती कोई तमात समझदार हा, बे कियो कि जरूर आ इती की सिंदूक हाले नहीं, जद माया कुछ अलग है। अरे आ तीन लोक री शक्ति है, तू इने पिछाण ले, अज्ञानी राजा है। राजा बड़ो अज्ञान रो अज्ञानी रह गयो। राजा कहे कि आ कोई शक्ति है, कोई भक्ति है, आ जरूरी कोई जादूगरणी है। अगर शक्ति हुई तो म्हारी मौत बताई। अब करणी माता मन में विचार करे, मांगे ही मांगे, भायो तो मौत मांगे है, मांगने और चीजां घणी है। करणी माता के थारी मौत हूं मने कांई मतलब है, मने सिंदूक ऊंचा दे, मैं हाथों हाथ रवाने हो जाऊं। के नहीं, नहीं, म्हारी मौत बताई। करणी माता के जा, 12 महीना ने थारी मौत है। के नहीं, 12 महीना कद हुवे? के जा, 6 महीना ने। के 6 महीना ही कद हुवे? के जा, 3 महीना ने। के 3 महीना ही कद हुवे? स्वयं दिन ताई आ जावे, पण राजा आज्ञा नी नहीं माने शक्ति ने तो। करणी माता ने रीस आवे और करणी माता मन में विचार करके, देख भाई, थारी ई मौत हूं मने कीं मतलब कोनी, या तो रात भर विश्राम करण दे, म्हारी गायां ने चरण दे ई ओरण में, अरे या तो भी आ सिंदूक ऊंचा दे। के नहीं, नहीं, म्हारी मौत बताणी पड़ी। तो आदमी चाहे कितो भी हुवे, आखिर नुगरो नुगरो ही हुवे। राजा कानक जी माने नी, जिण टेम में करणी माता ने बड़ी रीस आवे और करणी माता के तने इतनी मौत रो शौक है, अरे इतो ही कोड है, तो करणी माता रे हाथ में त्रिशूल हुवे और एक लीक निकाले के आ लीक पार करने और थारी मौत रो अठी पतो लाग जाए। राजा कहे, एड़ी लीकां मैं कई पार कर दी। तो किसी प्रकार वा लीक खांचे और राजा घोड़े असवारी हुए। देखिए। मूर्ख ना काने, शक्ति ना माने, ब्रोटणी बखाणे। ए करणी माता, थाने ब्रोटणी बखाणे। ए होई सिंह रूप, ए अछत मारो, ए मार लियो मडवाली, ए माँ, ए मार लियो जे मडवाली को, ओ धीमे, धीमे, धीमे धनियानी। ओ धीमे, धीमे, धीमे धनियानी। हे अम्बे बा करनल किनियाणी। हे साची संकलाई, हे मुरधर देस रा। ओ धीमे, धीमे, धीमे धनियाणी। करणी माता करनल किनियाणी। बोलो करनल मात की। ई चीजों में कवि लिख्यो है कि धिन धिन धणियाणी, धणी वो होवे जको सब टाबरां री और सब भगतां री लाज राखे, बिने धणी कहे। धिन धिन धणियाणी करनल किनियाणी, किनियाणी करणी माता री जात। धिन धिन धणियाणी करनल किनियाणी, साची संकलाई ई मुरधर देस। राजस्थान री संकलाई है तो करणी माता है। पछे कवि लिखे, मूर्ख ना काने शक्ति ना माने। कानल जी राजा करणी माता ने शक्ति नहीं मानते और करणी माता ने कहे कि जरूर आ कोई भूतणी है या पलीतणी है या डाकण है या सारी है, अरे या कोई जादूगरणी है। मूर्ख ना काने शक्ति ना मानी, ब्रोटणी बखाणी। ब्रोटणी कहे जादूगरणी ने। मूर्ख ना काने देखो शक्ति ना माने, ब्रोटणी बखाणी। होई सिंह रूप अछट कर मारियो। जकी टेम में राजा वा लीक पार करे, जद करणी माता नौ हथो सिंह रो रूप धारण कर लेवे। और कर और राजा रे लारे पीठ माथे हथलड़ी ठोके, बठी राजा री मोक्ष। अब करणी माता कहे, अठे भली गायां हमें खुली चरो। तो करणी माता आगे प्रस्थान कर देवे। बीरे बाद में आगे कवि लिखे, राव सेखो जेल में माँ, देखो छिन में कैद छोड़ाणी, करणी माता छिन में कैद छोड़ाणी। अम्बे माँ, हे कर्नल की न्याणी, ओ धीमे धीमे धिन धणियाणी। अम्बे माँ कर्नल की न्याणी रे। बोलो भोमिया जी महाराज की जय, की जय, की। बोलो कर्नल मात की, की, की। पछे कवि लिखे कि राम शेखो जेल में, क्षण में कैद छोड़ाणी। शेखो जी पुगल रा भाटी राजपूत हा। और एड़ी छोटी विपदा इसी आ जावे, जको घरे तो बाईसा रो ब्याव और शेखो जी पाकिस्तान मुल्तान जेल में फंसी गया। जणा मेहंदी रात हुवे, जणा आज ही परंपरा है कि लुगायां देई देवता री छावलियां गायां करे। तो मेहंदी रात रो दिन हुवे, जके टेम में लुगायां छावलियां गावे, एक छावली गार ढबे और पछे मन में विचार बातां करे कि देखो काल तो घरे बाईसा रो ब्याव है और बाईसा रा पिताजी जको पाकिस्तान मुल्तान जेल में फंसोड़ा है। कुण तो हेवरा देई और कुण बाईसा ने परणाई और कुण जका बराती आई जका री महिमा करे। तो 4 बजे ताई तो लुगायां बातां करें, पछे लुगायां तो गुड़ लेर आपा आपरे घरां कानी रवाने और करणी माता आकाश मार्ग हूँ पाकिस्तान पहुंचे। तो जिण टेम में करणी माता भी मुल्तान जेल रे कन्ने जावे तो करणी माता री इसी लीला हुवे, ज्यूं बाबा रामदेव जी महाराज रतने राईका ने किसी प्रकार कैद हूँ छोड़ावे। ज्यूं तटके ताला टूटिया, झटके टूटी जंजीर, रतनू हाजर कर दियो तन धिन हो रामा पीर। शेखो जी बठे मातेश्वरी ने याद करे, माता आवाज रे लारे लारे बठे पाकिस्तान पहुंचे। आगे शेखो जी देखते ही मन में विचार करियो, ओहो हो, बाईसा थे अठे। करणी माता कहे, देख भाई, कोई बाईसा है, कोई भाईसा है, तू ज्यादा रोळो करही जद तो आ फौज जाग जाई, चेतन हो जाई तो ना जाणे हाथों कितो नुकसान होई। तू म्हारे पीठ माथे बैठ, मैं तने अबार पुगल छोड़ दूं। शेखो जी कहे, थे तो म्हारे बाईसा हो, मैं थारे पीठ माथे नहीं बैठ सकूं। तो कईजे तो बेस चाले, आखिर करणी माता मन में विचार करियो, ओ बात ने समझे को। जद करणी माता आपरी कला रे द्वारा शेखो जी ने ऊंदर रो रूप धारण करा देवे। मड में बीने बोले काबो, आज भी चूहा बहुत है। शेखो जी ने बणावे ऊंदरो और आप स्वयं चील रो रूप धारण कर देवे। चील रो रूप धारण कर और शेखो जी ने पंजा में पकड़ और शक्ति पाछी आकाश मार्ग रवाने हो जावे। तो आज भी नौरता चाले और मातेश्वरी रा कठे भी चील रा दर्शन हो जावे तो बड़ी शक्ति री कृपा हुवे, बीने सांवली रो दर्शन हुवे। तो शेखो जी ने पुगल लावे, पुगल लावे जकी टेम में गेट रे आगे शेखो जी ने पाछा आदमी बणावे। आदमी बणावे शेखो जी तो पाछी लारली बात हगळी भूल जावे और हाथ झड़कार पाछा घर में प्रवेश कर जावे। शेखो जी घरे पहुंचे, जकी टेम में घर रा परिवार वाला सगळा राजी हुवे कि शेखो जी थे तो मुल्तान जेल में फंसोड़ा, थाने अठे कुण लायो है? शेखो जी ने पूरी बात याद आवे, मन में विचार करियो, आपां ने लावण वाला तो करणी माता है। और करणी माता ने आपां तो घर में ही बुलाया कोनी। तो शेखो जी पाछा दौड़ करणी माता कने जावे, जार के बाईसा थे तो घर में पधारो। चाय वालो प्रसाद आ गयो, तो चाय ले लो पहला, क्योंकि आ सिरजवा बड़ी ऐतिहासिक सिरजवा है और घणी लंबी चौड़ी कथा कोनी और गौर कर देश। तो ए बातां सदा नहीं हुवे, बड़ी भगवान री और देवी देवता री बड़ी कृपा हुवे जद आ जागरण री रात मिले। काल भले माथे माथे होता होता कोई जयकार रो कोई को कहे थोड़ी जयकार बोलो। तो आज देवी देवता री हाजरी बजावां, जय बो ही बोले जके री विजय चावे, जको ही जय बोल सके। तो आपणे जय बड़ी प्रेम बोलणी है और देवी देवता री हाजरी बजाणी। बोलो भामिया जी महाराज की। हाँ, यां भीड़ उठ दो। कवि के, सांवली रूप धार सके जिने क्षण में कैद छोड़ाणी। क्षण कितो हुवे के एक पलक झपे जिते टेम में करणी माता पूगळ लिया है शेखो जी। तो शेखो जी ने बारे छोड़े, शेखो जी रावळे माया जावे जकी टेम में घर रा हगळा ई केवे के शेखो जी थे तो मुल्तान जेल में हा और थाने अठे कुण लावण आळो हो? शेखो जी ने पूरी बात याद आवे। मन में विचार कियो, आपण तो करणी माता लाया है। शेखो जी दौड़ करणी माता के प्रार्थना करे, बाई सा घरे हालो। करणी माता कहे, देख भाई, अगर मने घरे बुलावतो तो सागे सागे ही ले जातो। आज रे बाद तू नहीं बल्कि थारो परिवार ही जठे भी मने बुलावणी चाहिए तो गेट रे आगे ताई ही जाऊं। आज भी कदी आपरो काम पड़े पूगळ जावणो तो शेखो जी रो गढ़ है और शेखे जी रे गढ़ रे आगे ही करणी माता रो स्थान है। माया आज ताई नौरता हुवे चाहे कुछ भी हुवे, करणी माता रे आज ताई जोत रावळे रे माया को है। सांवली रूप धार सके जिने क्षण में कैद छोड़ाणी, दूंबी रूप कूप अणदौलत। अणदो जी खाती हा और अवरे माया मिस्त्री हा। कुओ ठीक करने वास्ते बड़िया। कुओ ठीक करने वास्ते बड़े करणी माता रा परम भक्त। और जकी टेम में कुओ ठीक कर अध बीचे एक आवे, जकी टेम में बा ला हुवे भरत रा तांतण, वो जेवड़ो हुवे जको सगळो ही टूट जावे, एक तांतण बचे। अणदो जी ऊपरा नी देखे, मन में विचार करियो, जे ओ तांतण टूट गयो तो आपां तो पाछा हाठ पुरुष माथे पड़ां, अरे आपां रा टाबर नैना है। करणी माता ने प्रार्थना करे, हे शक्ति, थारा हजार हाथ है, अगर बचाओ जण तो आ घड़ी है, अठे बचाओ जद शक्ति। थाने बहुत बहुत धन्यवाद है मातेश्वरी, आज बचाओ। तो करणी माता आवाज रे लारे लारे किसी प्रकार अणदे जी री लाज बचावने रवाना हुए। जद कवे दूंबी रूप कूप अणदौलत, दूंबी नाम किरो है? बोगी, दो मुंडा रो सर्प हुवे जको। करणी माता बोगी रो रूप धारण कर लेवे और जठे वो तांतण टूटूड़ो, जठे एक आंटो तो ऊपर दे दे, एक आंटो नीचे दे दे। अणदो जी ऊपरा नी देखियो, मन में विचार करियो, अठे शक्ति कृपा करिए जके में कोई फर्क नहीं है। जद कवे दूंबी रूप कूप अणदौलत, दूंबी रो रूप धारण कर लेवे और कूप नाम है कुएं रो, अर अणदो जी जको खुद हाई जी। दूंबी रूप कूप अणदौलत, पकड़ लीनी थे लाव पुराणी जी, धिन धिन धणियाणी, करनल किनियाणी, साची संगलाई ई मुरधर देस रा। आगे करणी माता कांई भगत री लाज बचावे और लिखे, खड़ंता ऊंट टूटियो चौथरो, बोल्यो आरत बाणी, अम्बे मैया बोल्यो आरत बाणी। वाह, वाह। अरे लोय तणो करनल मात की। पछे कवि लिखे, खड़ंता ऊंट टूटियो खाती रो, चौथो जी नाम खाती हा, और करणी माता रा बड़ा परम भक्त हा। पुराणी टेम में ए व्हीकल तो हुया करता कोनी, का तो बळदा गाड़ी का ऊंटा गाड़ी। चौथो जी खाती दूर धराऊं बाजरी लद ऊंट माथे अरे रवाने होए। जकी टेम में अणजाण धरती आवे, बंजड़ भूमि आवे, अरे जोरदार धोरे री पड़ाल पड़े। बी धोरे माथे चढ़ता चढ़ता ऊंट रा दोनों ही गोडा टिक जावे। अब अणदो जी रात री 12 बजी, चौथो जी खाती मन में विचार करियो, अणजाण धरती है और ना जाणे अठे केड़ा केड़ा डर है। अरे ओ एक ही ऊंट है, बाजरी ऊंट रे माथे कसोड़ी है। अरे ऊंट रो पग टूट गयो, आज आपां ने बचावण वाळो कोई कोनी। जद लिखे, खड़ंता ऊंट टूटियो खाती रो, जद बोलियो आरत बाणी। आज भी भक्तां ने प्रार्थना है, देश जाओ चाहे परदेश जाओ, आपरे कुल देवी कुल री इष्ट शक्ति, कोई भी तरह री विपदा आवे तो मातेश्वरी शक्ति ने जरूर याद कर लेणी चाहिए। चौथो जी खाती शक्ति ने याद करे। खड़ंता ऊंट टूटियो खाती रो, जद बोलियो आरत बाणी। बठी करणी माता री आरती गावे तो करणी माता धम धम करता ही बठी पहुंच जावे। पहुंच र बोले के चौथो जी बताओ थामे काई अबखी है। चौथो जी मन में विचार करे, हाथ जोड़ प्रार्थना करे, हे मातेश्वरी, घरे चार चार दिनां हूं टाबर भूखा बैठा है और मारे तो एक ही ओई साधन, अरे इरे ही गोडो टूट गयो, अरे बाजरी इरे माथे कसोड़ी। तो करणी माता रे हाथ में त्रिशूल हुवे, अरे वो त्रिशूल ऊंट रे माया पग में घाल देवे। जद कवे, खड़ंता ऊंट टूटियो खाती रो, जद बोलियो आरत बाणी, लोही तणो पग कियो किनियाणी, गाटर रो गाटर लगा देवे। और करणी माता चौथे जी ने केवे, देखो भाई, ओ तने ऊंट घरे तो पहुंचावेला, पण काल एक ईरो लेवाळ आवेला, जो बीने ओ ऊंट बेचणो है। जद कवि कल्पना करे, खड़ंता ऊंट टूटियो खाती रो, बोलियो आरत बाणी, लोही तणो पग कियो किन्याणी, जद संकलाई थारी जाणी, धिन धिन धणियाणी, करनल किन्याणी, साची संकलाई मुरधर देस रा। तो भजन कल्पना करण वाला बहुत है और बनावण वाला ही बहुत है। ओ भजन आ सिरजवा साक्षात इंद्र कंवर बाईसा खुर्दगढ़ में शक्ति जकां रे द्वारा लिखोड़ी सिरजवा है। और मातेश्वरी करणी माता ने काई प्रार्थना करे इंद्र कंवर बाईसा। बाईसा इंद्र रावल बालक थारे दर्शन ताई। ए करणी माता थारे दर्शन ताई। इंद्र कंवर बाईसा करणी माता ने प्रार्थना करे, हे मातेश्वरी। रमता खेलता खुड़द पधारो। हे रमता खेलता हे खुड़द पधारो, हे धिन धिन धाबल वाली जी, हे धिन धिन धाबल वाली हो, ओ धिन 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 धणियाणी। हे करणी माता करनल किन्याणी, साची संकलाई मुरधर देस रा, ओ धिन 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 धणियाणी। हे अम्बे बा करनल किन्याणी। करनल मात की। बोलो भोमिया जी महाराज की। बाईसा इंद्र रावला बालक थारे दर्शन ताई, रमता खेलता मातेश्वरी एक बार खुड़द पधारो। धिन धिन धाबल वाली, धिन धिन धणियाणी करनल किन्याणी, साची संकलाई मुरधर देस रा। इणी प्रकार कवि कल्पना करी है और बियां करणी माता रा परचा अनंत है, गावणिया गा नहीं सके, लिखणाला लिख नहीं सके। बोलो देसाण धाम की।